पास में एक बा सा बैठो डोकरा ने पूछ्यो के बा, थने आनंद आयो? बा करे के हां, ना आयो। जण भाई ढोलक वाळा ने कियो, थारी ढोलक तेज हूं बजा, हो सके थारूं आनंद आ जावे। भाई वो भी बहुत जोर हूं ढोलक बजाई, रात री 1 बज गई, बा ने कियो, काऊ बा आनंद आयो? बा री घेटी बेटी यूं ही चाले, वा यूं नी हाले। 2 बज री, फेर बा ने पूछ्यो, बा आनंद आयो के ना आयो? सब पच पूछान काया हो गया, सुबह री 4 बज री, आरती री टेम, जण बासा ने कियो, काऊ बासा, अब तो आनंद आयो? पण बासा री बेटी घेटी जो फेविकोल हूं लेफ्ट एंड राइट घूमे बेटी, ऊपर नीचे तो घूमी ज कोनी। खूब परेशान होगा। जणा आने में कियो रे भाई, ई गांव का मांयने कोई सत्संगी आदमी है ही कोनी, अने आनंद आणी ही कोनी। चलो आपणे परा चालां अठूं। सुबह वेला सामान लेर बारे निकलबा लगा गांव के बारे, जण थोड़ो थोड़ो उजाळो होबा लागो और के बासा लारो दौड़ियो आयो बेटो। जोर हूं हेला पाड़्या रे का भाई ऊबाट बोरे बो। बिन कियो रे भाई कांई बात ही? जण पास में आयो और बासा ने पूछ्यो के बासा कांई हुयो? के आनंदियो आ गयो। ये थारी बोले के आखी रात होगी थने जण बस बस में के रिया के थने आनंद आयो कि नी आयो, जो तो ना आयो, और अब थारो आनंद कीकर आयो? जण बो कहे के मारो छोरो, मैं कियो रे छोरो कुण आगो बच में? के मैं जाण्यो मारा छोरा को नाम आनंदियो, जो थे ना कठी जाण पहचान का आदमी हो। इले आखी रात होगी थे पूछ रिया के आनंदियो आयो कि ना आयो, जो वो तो रात ने लास्ट बस निकल गई जो अबार आयो। इले भाई आनंद आवेला तो अबार ही आ जाला, ना आवेला तो सुबह तो ही नी आवेला हो। स्वर बिन मिले ना सरस्वती, गुरु बिन मिले ना ज्ञान। अरे जळ बिन हंसा उड़ चले, और जळ बिन तज दे प्राणी। स्वर दे माँ शारदा र गुरु दे दाता ज्ञानी। अन्न दे माँ धरतरी, होरी जळ बरसावे राम। सतसंग हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। सुत दारा और लक्ष्मी पापी के भी होय। केवल आपके सामने दो भजन ज्ञानोपदेश संबंधित हैं। यदि आप लोगों को इस बारे में पसंद ज्यादा हो तो इसको आगे बढ़ाएंगे, नहीं तो और भी आपके सामने दूसरे प्रोग्राम आ जाएंगे। क्योंकि जो आदमी गुरुमुखी प्राणी है, वो अच्छी तरह से जानता है कि जिसके गुरु नहीं होता है, उसको इस संसार से कभी सदगति नहीं मिलती है। और जिनरे गुरुजी महाराज है, बहुत बड़ा धन्यभागी है, क्योंकि उनने गुरुजी कृपा जिने हो जावे तो इस संसार में भवसागर पार हो जावे। क्योंकि गुरु जिंदगी में होना क्यों जरूरी होता है? अरे सौ सौ चंद्रमा उगियो और सूरज तपियो हजार, कितनो चंदन उबारियो, वीरा गुरु बिन घोरी अंधारी। इंसान चाहे तो वो कितनी बीए पास कर लेवे, चाहे एमए पास कर लेवे, लेकिन जिनरे सच्चो गुरुजी महाराज नहीं मिलियो तो जिंदगी में धूल है। क्योंकि गुरुजी महाराज बगैर एक सूरज जब प्रकाश करता है तो पूरी धरती पे चारों तरफ उजाला हो जाता है। ऐसे हजार सूरज भी यदि आ जाए, लेकिन जब तक गुरु की कृपा नहीं है, चारों तरफ अंधेरा ही रहता है। तो आपरे सामने सबूं पहला एक छोटी सी गुरु वंदना पेश करूं मैं। अरे मैं तो अर्जी करां गुरां थाने, थारी चरणां में वो राखूं म्हाने। मैं तो अर्जी करां गुरा थाने, चरणां में वो राखजो म्हाने। हेलो तख्त देऊंगी छाने, हेलो तख्त देऊंगी छाने, म्हारी लाज शरम सब थाने। गुरा अर्जी करां म्हे थाने, चरणां में वो राख लीजो म्हाने। क्या बात है। गुरा मात पिता सुत भ्राता, सब स्वारथ का है नाता। एक तारण तिरण गुरु दाता, एक तारण तिरण गुरु दाता, ज्यारा चारूं वेद गुण गाता। अर्जी करां गुरा थाने, चरणां में वो राख लीजो म्हाने। मैंने सुना है कि छोटी सादड़ी में सत्संगी प्राणी बहुत ज्यादा हैं और जो सत्संगी आदमी है वो अच्छी तरह से जानता है कि जिन जिन के गुरुजी महाराज हैं उनके चरणों में आप यहीं से बैठे बैठे सिर्फ एक पल के लिए आंखें बंद करके अपने गुरुजी महाराज को याद करते हुए इन पंक्तियों को अपने मन में दोहराएं तो अपने गुरुजी महाराज की एक सच्ची भक्ति होगी। गुरु तन मन धन सब थांको, चाहे शीश काटी लीजो मांको। तन मन धन सब थांको, चाहे शीश काटी लीजो मांको। ज्याने करी अविराम पुकारो। ज्याने करी अविराम पुकारो, मैं चाकर हूँ चरणां को। गुरा अर्जी करां मैं थाने, चरणां में वो राख लीजो म्हाने। बोलिए श्री सतगुरु जी महाराज की। जिणरे नौ भाई, जिमूं आठ आंधा अर एक ही है, वो जिणरे भी एक आंख बैटरी डाउन है, एक बैटरी चालू है। वो खाकड़ में जातो छाळियां चरावता, और एक राजा की लड़की राजकुमारी जो बीए पास ही। अब देखना आप, वो बीए पास है और वो पढ़ा लिखा नहीं है, लेकिन वो गुरुमुखी प्राणी है। तो बाईसा ऐलान करायो कि जो कोई भी मेरे प्रश्नों का उत्तर देई, बीं मैं ब्यावलो करूंला। तो बीए पढ़्योड़ा, एमए पढ़्योड़ा, अगर राजा की राजकुमारी को ऐलान आ जावे तो कुण पाछे छोड़े? एमए पढ़्योड़ा, बीए पढ़्योड़ा, बड़ा सब एक एक लाइन लगावे बठे। और राणी जी रे जणे राजकुमारी रे प्रश्न रो उत्तर नी आवे तो वने बठे हाजरी भरनी पड़े, चाहे तो बायदो नाखो, पोईटो नाखो, चाहे पाणी भरण लाओ, लेकिन नौकरी करनी पड़े। इयां करता करता जे एक दिन वो काणियो आदमी कांकड़ में जण छाळियां चराव रियो नी, तो बसां भर भर जावे। जण वो पूछ्यो रे कि आजकल कोई चुनाव रो टाइम नी है, ए बसां इतनी भर भर कठे जाई री? जण वो बोलियो, थने ठा को म्हारी राजकुमारी है, वा एक प्रश्न पूछे, जिणरो उत्तर दे दे तो वांके साथे ब्यावलो करे। जण वो कियो, आपां ही हालां। जण बीरो दूसरो भाई कियो कि भाया, आपणे जेड़ा रो बस नी है। कि नहीं भाई, एक बार तो जरूर हालांला। बस रे लारे चलियो जावे, ज्यूं ही राजकुमारी रे सामने आवे, राजकुमारी बोले, "चल हट गंवार, न जाने कहां कहां से आ जाते हैं।" भाई वो बोलियो कि बाई जी, थोड़ी जबान संभालन बात करो। क्यों, कांई बात हुई? कि तू कहां तक पढ़ा लिखा है? जण वो कियो, बाई जी, आप कडाती पढ़्योड़ा हो? कि मैं बीए पास है। जण भायो बोलियो, मैं टीए पास हूँ। वो बोली री कि बीए रे बाद में एमए, वो बीच में टीए कीकर आगी? कि थने ठा कोनी बेटी, एक दिन आजे कांकड़ माथे जण थने बताऊं कि टीए कीकर हुवे। थारे आगे जो प्रश्न होवे, जो प्रश्न पूछ तो। जण राजकुमारी बोलियो, कोई बात नहीं, आज मेरा नियम चेंज। तू गुंवार है, एक काम कर, तू आज मुझे प्रश्न पूछ ले। तेरे प्रश्न का यदि उत्तर मैंने दे दिया तो मेरे घर पे तेरे को यहाँ नौकर बनना पड़ेगा, और यदि नहीं दिया तो मैं तेरे साथ में ब्याव कर। क्यों बाई जी, थाने ठा कोनी रे? बाई जी बोले, कोई बात नहीं, तू तो पूछ ले प्रश्न। जण वो कियो कि बाई जी, कान में मळी वे बीने निकाल लीजो, प्रश्न सुण लीजो म्हारो। कि नौ शीश 18 हाथ अधबिच लोयन एक, के तो राम जी की कृपा वे जावे बण जावां तीन, नहीं तो रेवां एक ही एक। अब ए प्रश्न थारे बीए में चाहे एमए में कठी पढ़ लो, कठी नी आवेला। जण बाई जी बैठो कानड़ा ने मसकाती थकी के एक बार पाछो पूछ ले। वो कियो, एक बार नहीं, तू के 20 बार पूछ लियो। के नौ शीश 18 हाथ अधबिच लोयन एक, के राम जी कृपा वे जावे बण जावां तीन, नहीं तो रेवां एक ही एक। बाई जी ने तो कोई आज आवे ने कोई काले उत्तर आवे। जिण टेम में भायो बोल्यो के भाई साहब देरी मत करो, ए आला नीला बांस काटो और फटाफट फेरा मांड म्हारे साथे हालो। बाई जी वे एमए अर बीए पढ़्योड़ा था बेटा, सब ताकता रह गया और भाई साहब आयो जो पाछो नो गांठ जोड़न लेन रवाना हो गयो। एक साल निकल गो, उनरे बाद में बाई जी पूछ्यो कि का रे भाई, जी दिन थू मने प्रश्न पूछ्यो जिनरो उत्तर काई है? जण भाइयो बोल्यो कि राईका भाव रातों ही गया। जो चीज वेणी वेगी वे, अब काई थारे? कि नहीं, आपरी सोगन, मैं आपने छोड़ ने जाऊंला, केवल मने प्रश्न रो उत्तर दे दो। जण वो बोल्यो कि थू एक साल अठे रेवती हैगी, लेकिन थने अब ताई ठा न पड़ी। कि क्यों? कि मेरा भाई कितना? कि नौ। कि जिनमें देख थू आठ नज आंधा है, रोज भीत हूं बचेड़ा खा बेटा, एक नी दिखे कोनी, थने ठा कोनी। और एक आपणे राम जी की भी आ एक बैटरी चालू है और ही कोनी। जण मैं थने काई कियो कि नौ शीश 18 हाथ। म्हांका नौ ही भाइयां का शीश जिंदाबाद, 18 ही हाथ है, अधबिच लोयन एक। ए सबका बीच में ना एक आंख ही जिंदाबाद ही। कि के तो राम जी कृपा वे जावे, बण जावां तीन। राम जी की कृपा है कि जो दो तो थारी ने एक म्हारी, इलिए तीन वेगी। अर न होती तो कोई बात नहीं, एक ही जो ही जिंदाबाद है। एड़ो होवे गुरुमुखी ज्ञान पुराणी भाई हो। इलिए चाहे कितना ही पढ़ लो, लिख लो, कर लो, सत्संग और गुरु ज्ञान बहुत मुश्किल से इंसान को मिलता है। बोलिए श्री गुरु जी महाराज की जय।